ओलग्गी। ओलग्गी, एन नेम्हा सेक्का। इन्नेला नीम ओर्मा भाई बहिन, आयो बाबा, अज्जो अजीर अरा ख़द्द ख़र्रर एकासे रअदर? इन्नेला पद्दा खेप्पा नू बेंजा घली रहचा। खूब बेंजा नलकर बीचकर हअन, मंडी, बेंजा मंडी ओंडकर हअन। बेंजा डंडी पाड़कर, नलकर, तूक्कर हअन। एंग्है गुसन हूँ निम्है गुसन एन्ने वीडियो गुट्ठी रई और दौ कोड़हे बेंजा पाही गुट्ठी नलकर बीचकर अबड़ा गुट्ठिन तइया होले एन हूँ अदिन एरर की रिझरआ गे ओंगोन। कुँड़ुख़रो, भाई बहिन बगारो, चेरो एन लाइव बरचका रहचकन 9 बजे पुतबीरी। और एन्ने मंजा का एन लाइव रहचकन और करीब करीब आधा घंटा एन लाइव रहचकन होतई। कुँड़ुख़र गने ढेर बग्गे बरचका रहचर और कत्था गुट्ठी कमआ लगियर। आ बीरिम ठीक एम बढ़िया तौगर संगे कछनखरआ लक्कम। ऑनलाइन आ बीरिम लाइन खंडरा केरा एंग्है गुसन। लाइन खंडरा केरा तो पूरा एंग्है हुरमी चीज इसन बंद मंजा केरा, सिस्टम दिम बंद मंजा केरा। औंगे ना एन इन्ना फिन से निम्है गुसन लाइव बरचका रअदन। और चेरो आ खबर तिंकर रहचकन, इन्ना फिन तेंगा लगदन निमन का ओन्टा दौ खबर रई कुँड़ुख़र गे का 13 फरवरी उल्ला नू बिहार सरकार पूर्णिया ता आदिवासीर खतरी गे ख़द्दी परबन राजकीय परब घोषित नंजा। अरा परब मनाबआ गे हूँ 10 लाख ढिबा चिच्चा। चिआ गे गच्छरा। तो पूर्णिया ता कुँड़ुख़र गे गा एकदम बल्ले बल्ले मंजा केरा। अकय दौ इदना सरहुल परब, ख़द्दी परब मनाबआ गे ओंगोर। तो कोई बात मला, झारखंड नू हूँ नम्है कुँड़ुख़र बहुत बढ़िया ख़द्दी मनाबअनर, अन्नेम छत्तीसगढ़ और वेस्ट बंगाल नू हूँ बहुत दौ संगे ख़द्दी गुट्ठी मनाबअनर, एंग्है गुसन बहुत आलर खबर गुट्ठी नन्नर, वीडियो गुट्ठी हूँ तइनर एरदन, तो बहुत अच्छा लग्गी नम्है ख़द्दी परब और ख़द्दी ता परब गही नलना तोकना डंडी पाड़ना गुट्ठी। तो निम्है ती भेंटारआ कछनखरआ गे एंगा गे अकय दौ लग्गी, औंगे ना इन्ना फिन बरचकन, ऑनलाइन बरचका रअदन और निम्है ती कछनखरआ बेद्दन। तो नीम हूँ कमेंट गुट्ठी ननर की जरूर तेंगके और नीम कमेंट नना गे ओरे हूँ नंजकर चिच्चकर बहुत धइन बखदन। बंधु उराँवस बआलदस, चेरो बंधु उराँवस बरचका रहचस, इन्ना फिर बंधु उराँवस बरचस। हाँ बंधु भाई, जय धर्मेस निंगन, और एंग्है आवाज मेंदरआ लग्गी का मला तनी सुन टाइप ननके की एंगन कमेंट बॉक्स नू तेंगके। जयम हेमांशु, जयम हेमांशु हूँ निकिम रअदस, आस हाय बआ लगदस। तो एंग्है तरती आसिन जोहार, और जय धर्मेस। एकासे बाबा, तो एन गा कोड़ेम रअदन बाबू, नीन एकासे, हिमांशु, कोड़ेम रअदय, तुम ठीके हो, हिमांशु? तो मेरा आवाज़ आ रहा है कि नहीं, थोड़ा सा बताएंगे। मेंदरआ लगी दादा, बहुत बहुत धन्यवाद, बंधु उराँव। बंधु उराँव, नीन एकसते बआ लगदय? तो चेरो कुछ कत्था अमरकी रहचा, औंगे ना एन फिन इन्ना ऑनलाइन बरचका रअदन कछनखरआ गे। तो चेरो कुछ कुछ कत्था अमरकी रहचा जे एन कछनखरआ बेद्दा लक्कन। और नेला हूँ नीम गुट्ठी कछनखरआ बेद्दा लक्कर। राँची ती बंधु उराँवस तेंगा लगदस का आस राँची ती बरचका रअदस, बहुत बहुत धन्यवाद आस गे। तो एन चेरो तेंगा लक्कन कि ओन्टा भइयोस, अरुण उराँव गही नामे आस कमेंट नंजकादस चैनल नू का I am watching from Bangladesh। तो नाम एरालदर कि नम्है ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ता प्रोग्राम गुट्ठिन बांग्लादेश ती हूँ नम्है कुँड़ुख़र एरनर। और अन्नेम ओन्टा मंजुला मिंज हूँ कमेंट नंजकी रई, एन वेस्ट बंगाल ती एरालदन, एंगा गे कुँड़ुख़ भाखा अकय दौ लग्गी। तो बहुत बढ़िया एन्ने कमेंट गुट्ठी बरई होले लग्गी। तो ठीक हूँ। अच्छा, जय हिमांशुस बआलदस ठीक हूँ। ठीक ही रहना चाहिए। आप हमेशा ठीक रहें, स्वस्थ रहें और तरक्की करते रहें हर बात में, पढ़ाई लिखाई में अगर पढ़ते होंगे तो, और कोई काम धंधा करते होंगे तो उसमें भी तरक्की मिले, आप मुनाफे में रहें हमेशा। तो आप हमसे बात करना चाहते हैं तो फिलहाल तो ऐसी सुविधा नहीं है कि सीधे हम लोग यहाँ पर कॉल में बात कर पाएंगे। तो ठीक है, आप ज़रूर हमसे संपर्क करना, मैं आपसे बात करूँगा। मैं लोहरदगा से हूँ। अच्छा, जय हिमांशु, मैं लोहरदगा से हूँ। बहुत खुशी की बात है हिमांशु, आप लोहरदगा से हो और आपको मैं बता दूँ, मैं भी लोहरदगा का हूँ, है ना। हालांकि मैं अभी लोहरदगा में नहीं हूँ, लेकिन मेरा घर लोहरदगा ही है। आपसे बात करूँगा, मुझे बेहद खुशी होगी। रोशन कुमारी आद टूड़की रई कमेंट में कि भाई, आप एक ऐसा वीडियो बनाओ जिससे जो आदिवासी लड़की गैर आदिवासी से शादी करती है, उसे रोका जाए। तो बहुत बढ़िया लिखचकी रई रोशन कुमारी। अब इदिन नामे ती गा लग्गा लगी का ईद कोई कुक्कोस ही नामे हिके, लेकिन बगल नू कुमारी हूँ लिखचका रई, तो रोशन कुमारी। तो दोनों बात मना ओंगी, कुमारी लिखचका रई औंगे एन गा बहिन दिम बओन। तो बहुत अच्छा मुद्दा नू नीन बाचकी रअदी का ओन्टा एन्ने वीडियो कमना चाहिए। तो वीडियो गा एन कमनुम रअदन गुट्ठी और आगे हूँ कमओन निंग्है सलाह हिसाब ती कि ईद ओन्टा बहुत कोहा मलदव नलख मना लगी नम्है मझी कि नम्है जे कुँड़ुख़ पेल्लर रअनर, विशेषकर कुक्कोर गा सायदिम गैर आदिवासीरिन बेंजरनर, पहें कुक्कोर नू बग्गे एरना नू बरआ लगी का आर गैर आदिवासी कुक्कोर ती बेंजरनर कानर। इया कई ठो कारण मना ओंगी, काहे कि इन्नेला कुक्कोर बग्गे पढ़आ लगनर। टूड़ना पचना नू आर बग्गे ध्यान चिअनर और आर गही डिग्री हूँ अच्छा ख़क्खरई, डिग्री ख़क्खरई तो नौकरी हूँ अच्छा ख़क्खरई काली आर गे। और तम्है बेसेम बराबरी गही नौकरी गही आल, चाहे धनगर आल मल ख़क्खरनर होले आर दूसरा तरा एरा हेलरनर और दूसरा गैर आदिवासीरिन गुट्ठी बेंजरनर कानर। तो एन्ने हूँ मनी काली। दूसरा कारण रई एन एरदन कि नम्है जे शहर गुट्ठी नू रअनर कुकोय ख़द्दर, चाहे नम्है आलर जे शहर गुट्ठी नू नौकरी चाकरी नू रअनर, आर गुसन पैसा गही कमी मल रई, काहे कि नौकरी तनखा ती ख़क्खरई और ख़द्दर गे इन्दा सुख सुविधा आर गे ख़क्खरई और एड़पा पल्ली नू इन्दा प्यार ख़क्खरई। तो आर बाहरी ने जे बाहरी ता जो हवा पानी गंदा रई और बाहरी ता आलर गैर आदिवासी आलर गही जे मने वातावरण नू रई, मतलब कि आर सोचनर कि कुक्को कुकोयर जे सोचनर एड़पा तर, का एंग्है एड़पा नू एकासे एम्बस और इंगियो दौ रअनर, एंगन एन्दा प्यार नन्नर, एन्दा दौ संगे कछनखरनर, तो पूरा दुनिया हूँ अन्नेम रई होते एन्ने सोचनर आर। लेकिन जब हकीकत आ कुछ औरेम रई बाहरी दुनिया ता, इन्नेला बहुत बग्गे आलर फसियड़ रअनर। फसियड़ बआ ख़ने झूठ, फरेब, निंदका रई बाहरी दुनिया नू, और आलर छल कपट नन्नर, मीठा मीठा कछनखरनर, लेकिन जिया नू कुछ और दिम रई। और एन्ने मनी का जब नम्है कुकोय ख़द्दर गुट्ठी एड़पा ती बाहरी उरखनर, हाई स्कूल नू कानर, है ना, कॉलेज गुट्ठी नू काला हेलरनर, तो आर गही संपर्क गैर आदिवासी कुक्कोर गुट्ठी ती मनी। और आ बीरी एन्देर मनी का आ कुकोय जे कॉलेज गुट्ठी काला लगी, एन्ने आर गही लोल्लो चोप्पो कत्था ती दौ दौ कछनखरना, एम्बा कछनखरना ती, और आ कुकोयर गही तारीफ नंजका ती, आर गही सुंदरता गही बआ, चाहे किचरी डोडो गही बआ, या कत्था बत्तन आर जिया नू मल हूँ रओ, आर गही प्रति अन्ने प्रेम, लेकिन फिर भी आर कोहा कोहा कछनखरओर आ कुकोय गही बारे नू। होले आर फुलुरनर कानर कुकेर। और आर गे लग्गी कि हाँ, ईस बहुत दव आलस हिकदस। और काहे कि ये उमर जे रई किशोर अवस्था या शुरू शुरू नू जब युवा मन्ना गही जो दहलीज नू आलर कानर, तो आर गे अन्दा दिमाग नू अन्दा प्रौढ़ता मल रई। सोचा समझरना गही अन्दा शक्ति मल रई। आर भावना नू बहनुम चइल कानर। भावना नू बहनर और आर गही कत्था ती आर गे जे आसिन फसीड़ा कत्था ती आ कुकेन ठकआ बेद्दा लगदस। आस गही जिया नू भले इन्द्रिइम रई, लेकिन आस अदिन, काहे कि आस गे आ कुकेन ठकना रई, गर्लफ्रेंड गुट्ठी कमना रई। तो ई लेखा आ कुके जे है ना, आस गही फसीड़ा बुता नू आ अन्ने लोल्लो चप्पो कत्था नू चइल काली और फिर शुरू मनी काली आस गने कुद्दना, नुंगना, अज्जो इज्जो गुट्ठी कुद्दना और गिफ्ट होना चिअना और एन्ने एन्ने ती आ कुके इन्दा बढ़रई काली आर मझी कि फिर उरखना बड़ा मुश्किल मनी काली और बझरनर कानर एक दूसरे नू। तो एन बआ बेद्दन कि जे कुक्को और कुक्को अक्कुन नीम रअदर, जोंख़र और पेल्लर जे किशोर अवस्था नू स्कूल, हाई स्कूल नू रअदर या इंटर कॉलेज गुट्ठी, बीए गुट्ठी नू पढ़आ रअदर, तो इबड़ा गुट्ठिन थोड़ा सतर्क रआ, ध्यान रआ, गैर आदिवासिर ती संपर्क कम नना। बस इतनेम जे बअनर कि सामान्य मने का बातचीत केवल मन्ना चाहिए कि स्कूल कॉलेज कालदय ते हाँ, हाय, हेलो, नमस्कार गुट्ठी, इन्दा गुट्ठिम उइया, बहुत ज़्यादा आर ती संबंध अमा उइया, नहीं तो बहुत दिक्कत मनो। काहे कि ई अवस्था नू अन्दा सोचना समझना गही मल रई कि काहे कि बेंजा गुट्ठी बहुत कोहा कत्था हिके, जिंदगी भर गही कत्था हिके, और ख़ोख़ा नू बेगर सोचआ समझरआ एन्ने आपस नू गैर आदिवासिर गने दोस्ती नंजका ती ख़ोख़ा नू दिक्कत मनो, बेंजा गे, रआ गे, मने दोनों परिवार ता धर्म, जाति, संस्कृति और इष्ट कुटुम कई तरह की दिक्कत मनो कालो असन, और एडजस्टमेंट नन्ना नू दिक्कत मनो। तो एन्देर मनो आ कुके गे कि ससुराल नू हदी गे प्यार मल ख़क्खरओ, और इजो जे तंग्है मइके रई, आ मइके नू हूँ आर गे लाड़ प्यार जे पहले एड़पा नू ख़क्खरआ लिया, आद प्रेम चोन्हा तंग्यो तम्बर गही, इष्ट कुटुम गही कम मनो कालो। तो आ कुके गा दोनों तरती केरा, ना ससुरार तरती अदी गे अन्दा सम्मान ख़क्खरआ लगी, ना मइके तरती ख़क्खरआ लगी, नैहर तरती। तो दिक्कत मनी काली इबड़ा गुट्ठिन, ओन्ना मोख़ना, रीति रिवाज, पूजा पाठ, धर्म पद्धति, बहुत सारा चीज दिक्कत मनी काली। औंगे ना एन सजेशन चिआ बेद्दन ने आलारिन, कुके आलारिन, कुक्कोरिन का समानता एरा पहले, है ना, कि अपन जाति गही, अपन नम्है कुँड़ुख़स हिकदस का मलदस, कुके, अगर कुक्कोस अगर सोचआलदस तो आद कुँड़ुख़नी हिके का मला। आय, ने तो बहुत सारा चीजन या निंगा समानता एरर की ई सब चीज भविष्य गही सोचना चाहिए। होले नीम ई सब कोहा बझरना ती बछरआ गे ओंगोर। एन्देरगे का एन बहुत सारा अक्कुन सोशल मीडिया गुट्ठी नू या खबर पेपर गुट्ठी नू मेना गे बरई का कुकोय ओन्टा शिक्षिका रहचा, अदिन ओन्टा जे गैर आदिवासी मुस्लिम बाचा, आस अदिन फसाबाचस तले अदिन कुदियस नुंगियस, आ शिक्षिका रहचा, अदिन फिर ख़ोख़ान एन्देर मंजा, अदिन एकदम ओलदाचस इच्चस, बसियस इच्चस आ कुकोन। तो अदिन जिंदगी एकदम मने उज्जा हूँ पोल्लाद। तो ई लेखा मनी काली अन्नेम ओन्टा खबर रई का ताजा एन अक्कुन केरका रहचकन दिसंबर नू झारखंड। तो झारखंड नू पता लगिया का असन ओन्टा दिल्ली नू रआ लिया कुकोय, असन काम नना लिया हन, तो ओन्टा कुक्कोस असन भेटारस, और इन्दा लोलो चोप्पो आस अदी ती कछनखरस, का मने कि आद आस ती बहकारा केरा। और आर फिर कुद्दा नुंगा अज्जो इज्जो शुरू नंजर, पार्क गुट्ठी और हन्नी गुट्ठी, सिनेमा गुट्ठी, इन्ने तरी आर गही दोस्ती बढ़रा केरा। तो उन्दुल आस झारखंड बरचका रहचर आर, दोनों झारखंड तरदिम रहचर। और आ कुक्कोस जे अदिन बाचस का एन कुँड़ुख़न हिकदन बअर की और अन्ने तिंगियस कुँड़ुख़न हिकदन। तो आ कुके आस मइय्याँ भरोसा नंजा कि हाँ, ती अपन आलस हिकदस, अपन कुँड़ुख़स। लेकिन आस मल रहचस, आस दूसरा मुस्लिम जाति रहचस। तो आस जे है अदिन उन्दुल गुमला तरम इखियस और अदिन, मतलब पुतबीरी आ तंगियो गुट्ठिरिन तम्है एड़पा पारी ता आलारिन आद कुके मल तिंगिया और चइल केरा गुमला। आ गुमला गुसन आस अदिन मिखियस तले असन पुतबीरी माखा बीरी अदिन आस छे खड़ा, छे बार छोपचस चिच्चस, खेटखन, खेड्डन, कुक्कन अलग-अलग नंजस की इन्द्रा नू सज्जस चिच्चकर सचस। तो एन्ने हूँ दसा मनी काली, औंगे ना एन कुकोयरिन, लड़कियों को विशेषकर मैं बोलना चाहता हूँ कि गैर आदिवासियों से दूर रहें और कभी सोचे ही नहीं कि हम उनके साथ ऐसा रिश्ता हो सकता है। माने उतना आप संबंध ही मत बनाइए, उनके साथ उतना ज़्यादा घनिष्ठता मत बनाइए कि ऐसा नौबत आएगा कि विवाह जैसी बात उनके साथ करना पड़े। तो मैं आगाह करना चाहता हूँ जवान और युवतियों को कि आप जब भी शादी की सोचते हैं तो अपने जाति बंधुओं से ही आप सोचें, समानता में सोचें कि ताकि आपको बहुत ज़्यादा एडजस्टमेंट और दिक्कतें ना होने पाए। तो रोशनी कुमारी, आपका इस सजेशन से इतने सारे बात मेरे मुंह पर, मेरे जुबान पर आया। आपका इस कमेंट के लिए बहुत बहुत धन्यवाद। प्रभात उराँव तो निम्है कमेंट हूँ एरदन, एन्दरा एन्दरा बाचकादर, सामाजिक बातें करेंगे। अच्छा, सामाजिक कत्था ननोन बआलदस। हिमांशु, जय हिमांशुस, मैं बहुत चिंता करता हूँ समाज के लिए। बहुत बहुत अच्छी बात है, ऐसे ही समाज के लिए और अपने लिए भी आप चिंता करिए, दोनों चीज़ है। तो बहुत अच्छा होगा कि हम समाज के लिए और अपने लिए अगर हम सोचते हैं, अच्छाई के लिए सोचते हैं, तो बहुत अच्छी बात है। और ऐसे ही लोगों की ज़रूरत है समाज में। तो प्रभात उराँव कमेंट कर रहे हैं चैनल पर कि कुँड़ुख़ चैनल, उसका कमेंट इस प्रकार है, कुँड़ुख़ चैनल नू कुँड़ुख़ कछनखरउर होले अजम दव लग्गी। नीम कभी हिन्दी बतियादर इदिन एरा अरा मेना गे दव मा लग्गी। मेंजकर भाइयों और बहिन बगर 100% कुँड़ुख़ मन्ना चाहिए। तो ये प्रभात उराँव कह रहे हैं कि कुँड़ुख़ चैनल नू कुँड़ुख़ कछनखरओर होले अजम दव लग्गी। नीम कभी हिन्दी नू कछनखरदर, कभी दूसरा भाषा नू कछनखरदर, ईद मेनर की दव मल लग्गी। तो मेना भैया और बहिन बगर वो 100% कुँड़ुख़ मन्ना चाहिए। तो ये रही कमेंट प्रभात का, है ना, प्रभात उराँव कह रहे हैं। तो मैं इस संबंध में कहना चाहता हूँ कि इसन एरालदर अक्कुन हूँ प्रभात उराँव एन कुँड़ुख़ ती कछनखरआ लगदन। तो मेरा पूरा कोशिश रहता है कि अधिक से अधिक कार्यक्रम कुँड़ुख़ वर्ल्ड में या तो जो भी हम ऑनलाइन करते हैं, चाहे वीडियो कॉन्फ्रेंस से या किसी रीति से, जैसे बाहर हम किसी से भेंट मुलाकात करते हैं, वीडियो बनाते हैं, तो हम कोशिश करते हैं कि कुँड़ुख़ में प्रोग्राम हो। आज ही एक वीडियो मैं अपलोड किया हूँ और वह है झारखंड के बेलटुली डुमरी का, और उसको आज ही अपलोड हुआ है। तो उसमें आप देखेंगे कि मैं कुँड़ुख़ में ही हमारे भाई बहनों से बातचीत किया हूँ। तो कोशिश रहती है, लेकिन मजबूरी कई बार ऐसा होता है कि लोग जैसे जो मिल गए और हमसे बातचीत करना चाहते हैं, कुछ कार्यक्रम करना चाहते हैं और वो कुँड़ुख़ नहीं जानता है, तो वहाँ पर कुँड़ुख़ बोलना पड़ जाता है। जैसे कि यहाँ पर अभी मैं देख रहा हूँ हिमांशु, जय हिमांशु, शायद कुँड़ुख़ अख़दय का बलदय हिमांशु, तो शायद वो नहीं जानते होंगे। तो ऐसी परिस्थिति जब आती है तो कुँड़ुख़ बोलना पड़ता है। 100% कुँड़ुख़ बोलेंगे तो अगर अगला व्यक्ति समझेगा ही नहीं तो फिर उसका फ़ायदा उनको नहीं मिल पाएगा ना। तो कभी-कभी समझाने के उद्देश्य से भी कुँड़ुख़ बोलना पड़ जाता है। जैसे मान लिया जाए कि मैं कुछ कुँड़ुख़ क्लास ले रहा हूँ या कोई भी कुँड़ुख़ पढ़ा रहा होगा, तो अगर हम कुँड़ुख़ को कुँड़ुख़ से ही पढ़ाएंगे तो वो कैसे समझेगा जो बिल्कुल नहीं जानता है, जो कुँड़ुख़ बोलना सीखना चाहता है? तो उनके लिए कुछ-कुछ हिंदी या सादरी बोलना ही पड़ जाता है। ये तो 100% तो नहीं हो पाएगा प्रभात उराँव, लेकिन हाँ, 50% से ऊपर ज़रूर हम कुँड़ुख़ में हर प्रोग्राम में, हर वीडियो में ज़रूर कोशिश करते हैं। तो बहुत-बहुत धन्यवाद प्रभात उराँव। बिंदु पहान, एक नाम आ रहा है बिंदु पहान। यद्यपि पड़हा, और बिंदु पहान का कहना है, यद्यपि पड़हा और बिसु सेंदरा दो भिन्न चीज है, परंतु दोनों के बीच सहसंबंध है। 21 पड़हा, 21 गांव का एक समूह होता है। इसके तहत एक बेल पद्दा और एक कोटवार पद्दा होता है। बिसु सेंदरा में बच्चों को छोड़कर सभी पुरुषों को जाना पड़ता है, अन्यथा रात में जतरा खेलने के क्रम में महिलाओं से गालियां सुनना पड़ता है। जय धर्म। तो ये कह रहे हैं बिंदु पहान। तो बिंदु पहान का ये कमेंट है, उसको मैं बताया कि पड़हा और सेंदरा दो भिन्न चीज़ है, लेकिन दोनों के बीच काफ़ी सहसंबंध है। बिल्कुल भाई, आप बहुत अच्छी बात बताए, हमारे संस्कृति की बात बताए, हमारे परंपरा, रूढ़ी प्रथा के बारे में बता रहे हैं। बहुत अच्छी बात है कि हमारे प्रत्येक गांव में कोटवार और पहान हुआ करता है। इस तरीके से बहुत सारे रीति रिवाज है और उसको आप उजागर किए हैं, इसके लिए मैं आपको बहुत-बहुत धन्यवाद देता हूँ। रात में, जैसे बिसु सेंदरा के बारे में आप कह रहे हैं, तो बिसु सेंदरा आप एक वीडियो देख कर के ऐसा चैनल पर कमेंट किए हैं, चैनल नू कमेंट नंजकर रअदय। तो एन तेंगा बेद्दन कि सेंदरा भी दो तरह की मनी, ओन्टा जनी शिकार बअनर या मुक्का सेंदरा, मुक्का सेंदरा और ओन्टा गा बिसु सेंदरा। तो बिसु सेंदरा नू पुरुषर एकला कानर, है ना, ख़द्दर और मुक्कर नम्बर की अइय्या मेतर एकला कानर बिसु सेंदरा नू। और ओन्टा मनी मुक्का सेंदरा, एकदन जनी शिकार हूँ बअनर। तो ई जनी शिकार के पीछे ओन्टा इतिहास छिपिरकी रई कि रोहतासगढ़ नू पहले सिनगी चम्पू, सिनगी दई चम्पू और कैली असन रहचर, राजकुमारी गुट्ठी रहचर, कुँड़ुख़ राजकुमारी गुट्ठी। तो ई ओहोन बिसु सेंदरा केरका रहचर कुँड़ुख़र रोहतासगढ़ नू। आ बीरी खाली मुक्कर और ख़द्दर एकला रहचर। ख़ने अचानक से तुड़कर, यानी मुगल आलर, आर अटैक नंजर चिच्चर असन। ख़ने अटैक नंजर और मेतर गर अम्म रहचर अक्कु आर ती दुश्मनर ती, आर ती मुदर ती ने लड़ओ। ख़ने अक्कु राजी पाटिन बछाबआ खतरी गे सिनगी दई चम्पू और कैली, सिनगी दई गही अगुवाई नू मेतर गही फेटा और धोती करे अन्नी गुट्ठी ननर की धोती मेतर गही किचरी अत्तर की आर घोड़ो नू अरगियर की आरिन एकदम कुदबआ हेलरर, उरखर केरर एकदम। ख़ने जे मुदई रहचर, आर जे है भोंगर चिच्चर। तो ई लेखा रोहतासगढ़ नू नम्है कुँड़ुख़ारिन मुक्कर बछाबाचकर रहचर। तो ई इदी गही याद नुम मुक्का सेंदरा कुँड़ुख़र हर 12 साल नू कानर। तो 12 साल नू ईद परंपरा रई कुँड़ुख़र गही कि मुक्का सेंदरा काना चाहिए। अइय्या खाली मुक्कर एकला कानर। तो ये शिकार भी उराँव जनजाति में दो तरह का होता है, मुक्का सेंदरा और बिसु सेंदरा। तो अक्कुन सात झना कुँड़ुख़र एरा लगदर, का ऑनलाइन अक्कुन एरा लगदर एंग्है कार्यक्रम, ई ऑनलाइन कार्यक्रम। तो नीम कमेंट गुट्ठी हूँ ननके और तेंगके, ताकि एंग्है गुसन निम्है गने कछनखरआ गे तनी मनी टीप ख़क्खरओ। तो एन बआ बेद्दन कि नम्है कुँड़ुख़ भाखन बछाबअना अकय चाड़ रई। नाम एरदत कि नम्है झारखंड नुम संथाली आलर तम्है संथाली भाषा खतरी एन्दर नलख नंजर चिच्चर। आर गही भाषा आठवीं अनुसूची नू शामिल मंजा केरा। लेकिन नम्है कुँड़ुख़ भाषा शामिल मना पोल्ला लगी। ईदी गही कारण ईद रई कि नाम कुँड़ुख़ भाषन संरक्षित नना मल बेद्दत, बछाबआ मल बेद्दत, अदिन परदआ मल बेद्दत। और नम्है यूनिटी मल्ला आपस नू, नाम आपस नू उलझर। जैसे कुँड़ुख़ लिपि नू अक्कुन दो ठो लिपि बंचा केरा, ओन्टा तोलोंग सिकी और ओन्टा बन्ना लिपि। तो कुछ आलर बन्ना लिपि गही सपोर्ट नन्नर, कुछ आलर तोलोंग सिकी गही। तो अगर नाम दोनों प्रकार के आलत ओन्टा मनर की ओन्टा सिकिन अगर समर्थन नन्ना और मांग नन्ना होले आद ज्यादा नम्है डिमांड नन्ना नू वजन ख़क्खरओ पैंस। तो जल्दी आठवीं अनुसूची नू नमा गे लागू मना ओंगो नम्है कुँड़ुख़ भाखा। तो नम्है कुँड़ुख़ भाखन आठवीं अनुसूची नू शामिल नन्ना बहुत दरकार रई। तो इदी खतरी गे नम्है जे अगुवा रअनर, कोहा कोहा अगुवा गुट्ठी, लूरगर आलर रअनर और नेता गुट्ठी रअनर और नम्है जैसे संस्था गुट्ठी रई, आर ती अगर पहल मनो होले ईद मानिम आठवीं अनुसूची नू कुँड़ुख़ कत्था अंड़सा गे ओंगो। तो कुँड़ुख़ कत्थन बछाबआ खतरी गे नमा गे कई ठो उपाय नन्ना पड़ारओ। तो ओन्टा उपाय ईद रई का नम्है बहुत बग्गे ख़द्दारिन इन्नेला एन्देर नन्दत नाम दूसरा दूसरा उइदत, अजय, विजय, एन्ने गुट्ठी उइदत, इबड़ा कुँड़ुख़ नामे मल्ली। तो नमा गे कोशिश नन्ना चाहिए कि नम्है ख़द्दारिन, नम्है नत्तीरिन, आरिन कुँड़ुख़ नामे उइया। जैसे सिनगी उइया चिआ, एना बहुत सारा कुँड़ुख़ नामे गुट्ठी रई, जे नम्है भाखा नुम रई नामे, आ भाखा ती होअर की नाम नामे नम्है ख़द्दर गे, नम्है नत्ती नतकुर गुट्ठी गे, गही नामेन कुँड़ुख़ नू उइया। इत्तु ईद बहुत जरूरी रई, इत्तु नम्है कुँड़ुख़ भाषा बछरआ गे ओंगो। अद नम्है पहचान इत्रु बछरओ। इन्नेला नाम एरदत कि हिन्दुस्तान राजी नू सरकार हूँ, जे अक्कुन केंद्र सरकार रई, आद ढेर बग्गे शहर गुट्ठिन, अड्डा गुट्ठिन जे है ना, चौक चौराहा गुट्ठिन, आद नामे बदलाचा चिच्चा। जैसे इलाहाबाद, इलाहाबादन एन्देर बाचा, नामे उइयर चिच्चर प्रयागराज। अइना पहले बम्बई रहचा, बम्बई एन्देर मंजा केरा, मुंबई मंजा केरा। मद्रास जे रहचा, आद चेन्नई मंजा केरा। है ना? तो एन्ने रई अंडमान निकोबार आइलैंड नू ओन्टा रई, बअनर अदिन, ओन्टा टापू गही नामे रई हैवलॉक, हैवलॉक नामे रई ओन्टा आइलैंड गही। तो अदिन सरकार जे है ना, केंद्र सरकार बदलाचा कि स्वराज द्वीप नामे उइया चिच्चा, स्वराज द्वीप। तो ई तरह गही अगर नामे नू महत्व मल रआ, ई सरकार गही योजना एन्देर रई का जे ब्रिटिश जमाने ता या मुगल साम्राज्य गही समय नू जेतना शहर गुट्ठी गही नामे, चौक चौराहा गही नामे गुट्ठी, आर गही पहचान खतम ननर की अपन पहचान असन सजना। है ना? तो औंगे नाम हुरमी इबड़ा गुट्ठी नामेन अपन हिन्दुस्तानी नामे या इसन जे प्रचलन नू रई अदिन आर उइया लगनर। तो नामे नू बहुत कुछ रई, औंगे ना इदिन हल्का और सेब्बा अमके बुझुरआ। नामे जरूर नम्है कुँड़ुख़ नामे नू उइया अपन ख़द्द ख़र्रर गही। तो आगे एन बआ बेद्दन कि तो इदिन ध्यान चिके इत्तु हूँ नम्है कुँड़ुख़ कत्था नू प्रोत्साहन और संरक्षण गे मदद मना गे ओंगो। ओन्टा कत्था रई कि कई आलर बअनर कि आजकल वीडियो कॉन्फ्रेंस नहीं हो रहा है कुँड़ुख़ वर्ल्ड की तरफ से। तो मैं कहना चाहता हूँ कि वीडियो कॉन्फ्रेंस वाकई में अभी हम नहीं करा पा रहे हैं, काहे कि उसमें ज़्यादा लोगों की ज़रूरत पड़ती है और उसमें कई बार होता क्या है कि उसके लिए अलग से तैयारी करनी पड़ती है। सबसे बड़ी तैयारी ये नन्ना पड़ारई का आलारिन ख़ोंड़ना। तो ख़ोंड़ना हूँ ऐसा कि आर कछनखरआ ओंगोर वीडियो कॉन्फ्रेंस नू इन्द्रिम विषय के लेकर के। तो सबसे कोहा कत्था है कि आलारिन ख़ोंड़ना वीडियो कॉन्फ्रेंस गे। तो बहुत बार एन्ने हूँ एरा गे मौका ख़क्खरकी रई कि एन वीडियो कॉन्फ्रेंस नन्तन और आलर असन जुटुरआ मल जुटुरनर। तो बड़ा दिक्कत मनी। अब अदिन वीडियो कॉन्फ्रेंस गे 2-3 दिन पहले तिम अदिन खबर नन्ना पड़ा रई, मैसेज नन्ना पड़ा रई, और फिर तैयारी नन्ना पड़ा रई, आ हिसाब ती कछनखरआ गे सिस्टम लगबाना पड़ा रई। और जब आलर मा बरनर होले बड़ा निराशा लग्गी और या समय हूँ बर्बाद मनी, एंग्है समय विशेषकर समय बर्बाद मनी काली कि इन्दा मेहनत नंजकन आलारिन मिख़कन लेकिन मल बरचर। तो अगर नीम चाहोर वीडियो कॉन्फ्रेंस होले जरूर मनो, आलर ख़ोंड़रओर होले जरूर वीडियो कॉन्फ्रेंस ननोन। और तपड़ेम बहुत चाँड़े निम्है संगे वीडियो कॉन्फ्रेंस ओन्टा एन उइय्यूर रअदन। और संभवतः ई फरवरी गही या फरवरी मार्च, हाँ, ई महीना मुजुरना बेड़ा नू या अगले महीना गही फर्स्ट वीक नू वीडियो कॉन्फ्रेंस ओन्टा उइना लग्गो इन्द्रिम विषय गे लेके। तो नीम अक्कुन जे ऑनलाइन रअदर या मेना लगदर अक्कुन ई वीडियोन आर तेंगके कि वीडियो कॉन्फ्रेंस गही एन्देर मुद्दा, एन्देर विषय उइना पड़ारओ। तो इदी गही जे नीम चाहदर वीडियो कॉन्फ्रेंस, ई जरूर मनो। ईद बस दर्शक आलर गही और वीडियो कॉन्फ्रेंस नू जे भाग होआ बेद्दनर, आर गही इया सहयोग और संघरा और इच्छा बनना बहुत जरूरी रई। और ओन्टा बआ बेद्दन कि एड़पा नू हमेशा कुँड़ुख़ कत्था ती कत्था कमना चाहिए। अक्कुन एन्दरा स्थिति मंजा केरा कि नम्है ख़द्दर, काहे कि स्कूल कॉलेज गुट्ठी जैसे 10वीं गुट्ठी गा अपन एड़पा तिम लगभग ख़द्दर पढ़नर स्कूल नू। लेकिन जैसे 10वीं ती ख़ोख़ा जो या 12वीं ख़ोख़ा, जब आर उच्च शिक्षा गे बहरी कानर, होले आर एड़पा ती छिंड़रनर कानर, फिर आरिन सिखाबअना बहुत मुश्किल मनी काली। औंगे ना बअनर मला कि पहला स्कूल बच्चों का उनके माँ बाप होते हैं, तो माँ बाप हूँ ओन्टा शिक्षक और शिक्षिका हिकनर। तो औंगे ना नमा गे एड़पा नू कुँड़ुख़ कत्था कछनखरना चाहिए। अगर नाम एड़पा नू कुँड़ुख़ कत्था कछनखरओत, होले नम्है जे ख़द्दर रअनर, नम्है नत्तिर रअनर, सन्नी ख़द्दर रअनर, आर गुट्ठी मेना मेना कुँड़ुख़ कत्था सिखरओर। और इदिन धरआ गे ओंगोर। अक्कु एड़पा नू कुँड़ुख़ दिम मा कछनखरओर। एन कई को आलारिन ईरका रअदन कि पति पत्नी नू एकदम बेंजरर होले, हाँ जी, ए जी, ओ जी बओर। मने सादरी नू कछनखरओर, चाहे हिंदी नू कछनखरओर। भाई, कुँड़ुख़ में बात करने में क्या दिक्कत है पति पत्नी से? कुँड़ुख़ में बात करिए ना। कुँड़ुख़ तो बहुत द्रविड़ भाषा है, बहुत समृद्धिशाली भाषा है। आज ना हमारे लोग नहीं बात कर रहे हैं, लेकिन कुँड़ुख़ बहुत समृद्धिशाली है। जिस प्रकार से तमिल है, तमिल भी बहुत समृद्धिशाली द्रविड़ भाषा है। तो कुँड़ुख़ भी आप अपने पति से, अपने पत्नी से कुँड़ुख़ में बात करिए, तभी तो आपके बच्चे सीखेंगे। अगर कुँड़ुख़ में आप बात नहीं कर रहे हैं और बच्चे नहीं सीख पा रहे हैं, तो उसके लिए जिम्मेदार कौन है? माँ और बाप है। कभी देखिएगा कि आपका बच्चा जब बड़ा होगा और वो कुँड़ुख़ में बात नहीं कर पाएगा अपना दादा दादी से, अपने गांव घर में जब आता है तो वो लोगों से बात नहीं कर पाता है, वो झेंपता है, दूर दूर रहता है, काहे कि उनको भाषा और गांव की संस्कृति मैच नहीं कर रही है, उनके साथ वो एडजस्ट नहीं कर पा रहा है। तो इसके जिम्मेदार कौन है? हम और आप हैं, माँ बाप लोग हैं। तो इस पर आप गौर कीजिए, ध्यान दीजिए कि घर में हमेशा कुँड़ुख़ में बात किया कीजिए। और दूसरी चीज़ कि मैं देखा हूँ कि बहुत सारे जो गैर जाति के लोग हैं, मैं देखा हूँ कि उड़िया लोगों को भी देखा हूँ, बंगाली को देखा हूँ, मराठी लोगों को भी देखा हूँ कि उनके आसपास में कोई उनके जाति का आदमी नहीं है, लेकिन फिर भी उनका जो छोटा बच्चा है, 5-6 साल का, 10 बरस तक का, वो फर्राटेदार अपना मराठी और बंगला, उड़िया बोल रहा है, तमिल बोल रहा है। कैसे? तो एंग्है बअना की मतलब कि आर कुँड़ुख़ सिखाबअनर आर एड़पा नू, तबे मा ख़द्दस सिखरआ गे ओंगियस। काहे कि आसपास नू, आस पड़ोस नू का कोई अन्ने आस आर की जाति की, जैसे कि तमिल गुट्ठी बाचा, तो अन्ने बउर गा मल्लर, लेकिन आर की ख़द्दर एकासे सिखरर केरर, फराटेदार तंग्यो तम्बर ती कछनखरनर। तो एन एन्ने आलर ती, कई आलर ती एन संपर्क नू रहचका रअदन, औंगे अख़दन। तो एन मेन्दन कि भाई एकासे निम्है ख़द्दर एन्ने फराटेदार एन्ने मलयालम चाहे तमिल गुट्ठी कछनखरनर। ओन्टा एंग्है मलयालम आली ती अदिगही तंगदा फराटेदार मलयाली कछनखरई। और अदिगही उम्र बिल्कुल अन्नेम 7-8 बरस रहचा और फराटेदार कछनखरआ लगिया मलयालम और आसपास नू कोई मलयालीर मल्लर। तो ईद एकासे मंजा। तो एन अदिन मेंजकन आ ख़द्द गही तंगियोन कि ये कैसे संभव हो पाया कि आपकी बच्ची फराटेदार मलयालम बोलती है। तो आद बाचा कि हम लोग घर में उनके दादा दादी भी और घर में हम लोग को पूरा 100% मलयालम में बात करते हैं, कोई दूसरा भाषा बात नहीं करते हैं। हम लोग के दादा दादी और हम लोग सोचते हैं कि अगर हम लोग नहीं सिखाएंगे तो फिर बच्चों को बाद में बहुत दिक्कत हो जाएगा, छूट जाएगा उनका। इसलिए हम लोग मलयाली में ही बात करते हैं, अपनी भाषा में बात करते हैं। तो जब गैर जाति के लोग इतना सोचते हैं, तो हम कुँड़ुख़र लोग क्यों नहीं सोचते हैं? कुँड़ुख़र लोग ऐसा कैसे हो गए कि उनको सादरी क्यों अच्छा लगता है, हिंदी क्यों अच्छा लगता है? मेरा मतलब ये नहीं है, एंग्है बअना की मतलब ईद मल्ला का नीम सादरी अम्बा सिखरआ, हिंदी अम्बा कछनखरआ। लेकिन एंग्है बअना रई कि तिरस्कार हूँ अम्बा नना कुँड़ुख़ कत्थन। और पहला स्थान कुँड़ुख़ भाषा गे एड़पा नू मन्ना चाहिए। तबिम नाम नम्है कुँड़ुख़ भाषान बछाबआ गे ओंगोत, नम्है ख़द्दारिन सिखाबआ गे ओंगोत। तो एक झन और कई लोग, जैसे अभी मैं एक कमेंट एक झन का पढ़ रहा था, तो उसमें वो कह रहा था कि जो भी प्रोग्राम मनो कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू, आद कुँड़ुख़ नू मन्ना चाहिए, हिंदी या सादरी नू मा मन्ना चाहिए। बिल्कुल सही कत्था बाचस आस। तो एंग्है कोशिश रओ कि जितना ज़्यादा से ज़्यादा प्रोग्राम मनो आद कुँड़ुख़ कत्था नू, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू मनो। तो यहाँ पर अभी भी कुछ लोग देख रहे हैं प्रोग्राम, तो उन लोगों से एन अर्जी नन्दन का नीम हूँ इतनी इतनी मिसियार कमेंट बॉक्स नू लिखआ कि एंगन तेंगा का और इन्द्रिम सुझाव चिआ, चैनल गही बारे नू, कुँड़ुख़ भाषा गही बारे नू, नम्है कुँड़ुख़र गही बारे नू, आदिवासिर गही बारे नू, कि नाम अदिन कछनखरआ गे ओंगोत, एन निंग्है गुसन कत्था उइया गे ओंगोन। चैनल में दूसरे जाति के आदिवासियों और दूसरे राज्यों के आदिवासी वीडियो भी आ रहा है। एन्ने ओन्टा कमेंट रई चैनल नू कि कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल में दूसरे जाति के आदिवासी और दूसरे राज्यों के आदिवासियों का भी वीडियो आ रहा है। तो मैं इसके संबंध में कहना चाहता हूँ कि बिल्कुल सही बात है। और चैनल में हम दूसरे जाति के आदिवासी, जैसे हम लोग उराँव जाति समुदाय के हैं, तो हमारे ही झारखंड में वहाँ पर आप देखेंगे संथाली हैं, मुंडा हैं और हो हैं, खड़िया हैं। तो ये लोग उराँव नहीं हैं, लेकिन हैं तो आदिवासी ही ना, जिनके साथ हम बरसों से उठते बैठते रहे हैं, साथ में पले बढ़े और एक साथ जीते हैं, है ना। तो उनका भी कोई वीडियो हमको मिल जाता है या तो कोई निवेदन करता है, तो मैं उनका भी वीडियो कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल में अपलोड कर देता हूँ, पब्लिश कर देता हूँ। और रही दूसरे राज्यों के आदिवासी की, तो मैं दूसरे राज्यों का भी आदिवासियों का वीडियो डालता हूँ। अगर मेरे पास कहीं से अगर वो उपलब्ध हो गया वीडियो, तो मैं उसको भी अपलोड करता हूँ हमारे कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल पे, ताकि हमारे चैनल के लोग भी जान सके कि दूसरे आदिवासी, दूसरे जाति के आदिवासी, दूसरों राज्यों के आदिवासियों की संस्कृति कैसी है, है ना? तो हमें अच्छा लगता है कि हमारे आदिवासियों में तरह तरह का संस्कृति और भाषा है। इसलिए मैं दिखाना चाहता हूँ कि दूसरे राज्यों में भी आदिवासी लोग अपनी आदिवासी संस्कृति के अनुसार जी रहे हैं, नाच गान कर रहे हैं और अपनी भाषा में वो लोग गीत गा रहे हैं। तो हमें भी उनसे सीखना चाहिए, ये एक मेरा मकसद है दूसरे राज्यों के आदिवासियों का वीडियो डालने का। मैं तो दूसरे राज्यों क्या, मैं विदेशी आदिवासियों का भी वीडियो अपलोड किया हूँ कई बार, उसमें है कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल पर। तो मने आदिवासी एक पूरा, पहले तो क्या आदिवासी ही तो थे, आदिवासी तो मूल हैं, है ना? तो हमें सिर्फ कुँड़ुख़र लोगों का नहीं, दूसरे आदिवासी भी किस प्रकार का जीते हैं, रहते हैं, वहाँ का संस्कृति, कल्चर क्या है, ये सब जानना चाहिए और हमें उनसे सीखना चाहिए कि हमें भी अपनी संस्कृति को बचा कर रखना है, अपने संस्कृति के अनुसार जीना है, अपने तरीके से जीना है, तभी हमारा पहचान रहेगा ना। और कई लोग ये बोलते हैं कि मैं कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल में उसके कार्यक्रम में शामिल होना चाहता हूँ। इसके संबंध में मैं कहना चाहता हूँ कि कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल बिल्कुल हमारे कुँड़ुख़र लोगों के लिए है, हम आदिवासियों के लिए है। और आप बिल्कुल इसमें शामिल हो सकते हैं। नीम शामिल मना ओंगदर ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल के कार्यक्रम नू एंग्है ती कांटेक्ट नन्ना और एन्देर किसिम गही कार्यक्रम इया चिआ बेद्दर अदिन जरूर तेंगके। अगर नम्है भाषा, नम्है कुँड़ुख़र गही पत्त नू, नम्है जाति समुदाय गही बारे नू, आदिवासीर गही बारे नू, और बिल्कुल पॉजिटिव अगर कोई चीज कार्यक्रम रई तो जरूर इया शामिल मना गे ओंगदर। तो एंग्है ती कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ती कांटेक्ट ननके और अदी कांटेक्ट नना गे इया संपर्क ईमेल एड्रेस चिच्चका रई डिस्क्रिप्शन, हर वीडियो गही डिस्क्रिप्शन नू किय्या तरा अइया चिच्चका रई अइया कांटेक्ट नंबर और ईमेल एड्रेस। तो अइया ती नीम कांटेक्ट ननके एंग्है ती कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ती और तेंगके कि एका किसिम ती नीम शामिल मना बेद्दर होले जरूर ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गही प्रोग्राम नू शामिल मना ओंगदर। तो इयो कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू दो तीन तरह ती नीम शामिल मना ओंगदर कि ओन्टा पहला चीज ती वीडियो कॉन्फ्रेंस मनी, कोई विषय नू वीडियो कॉन्फ्रेंस नन्तारई और अइया कछनखरदम होरमर। तो अइया आस कार्यक्रम नू भाग होअर की, दूसरा कोई वीडियो खुद एड़पा नू, अपन एड़पा नू कमअर की कोई संदेश चिआ बेद्दर, डंडी पाड़ा बेद्दर, या कोई बाजा अस्सा बेद्दर, जो भी निंग्है मन नू रई, जो नम्है भाषा संस्कृति समाज गही बारे नू रई, तो आ कार्यक्रम नीम अपन एड़पा नू वीडियो कमअर की एंग्है गुसन संपर्क ननके, एंग्है गुसन तइके, अदिन एन बिल्कुल अपलोड ननोन चिओन कुँड़ुख़ वर्ल्ड नू। और ओन्टा शिकायत रई कि ओन्टा एन पढ़दन इया कमेंट निम्है जे अक्कुन ऑनलाइन कमेंट बरचकी रई। भैया जी निंगन बहुत बहुत बधाई चिअदन, बहुत बढ़िया काम नना लगदय। जय जोहार। इदिन बआ लगदय श्री सिल्वेस्टर बेक। सिल्वेस्टर बेक्स बआ लगदस, बहुत बहुत धन्यवाद। आसी कमेंट रई, भैया जी निंगन बहुत बहुत बधाई चिअदन, बहुत बढ़िया काम नना लगदय। जय जोहार। तो निंगन हूँ भइयो जय जोहार सिल्वेस्टर बेक। और निंग्है ई धन्यवाद चिअना ती एंग्है हूँ जिया गदगद मंजा केरा। और आगे कमेंट रई जय प्रकाश, एक्का प्रकाश गही। आस बआ लगदस जोहार दादा, तो एंग्है तरती हूँ निंगन जोहार बअदन। और हाड़ी रई प्राकू भाई, प्राकू भाई, जोहार दादा। प्राकू भाई, आपको भी मेरे तरफ से बहुत बहुत जोहार और ओलग्गी। तो इस तरीके से मैं कह रहा था कि कुँड़ुख़ चैनल में आप भी शामिल हो सकते हैं, प्रोग्राम दे सकते हैं और इसमें मने शामिल होकर के, प्रोग्राम में शामिल होकर के आप अपनी मने सहभागिता इसमें कायम कर सकते हैं कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल पर। तो ढेर बग्गे निम्है ती कछनखरकन, कछनखरआ लगदन, और निम्है तरती हूँ इन्द्रिम इन्द्रिम बओर कमेंट ननोर होले एन कत्था गे कमआ गे ओंगोन। तो नम्है कुँड़ुख़ भाखन बछाबअना अकय चाड़ रई। हर कुँड़ुख़र गही जिम्मेदारी हिके कि नम्है जे पुरखर चिच्चका रअनर कुँड़ुख़ भाखा ईद ओन्टा खुर्जी हिके। खुर्जी पट्टी हिके। ई खुर्जी पट्टी नमा गे अयंग बंगर ती, नम्है पुरखर ती एकासे भाखा ख़क्खरा, अन्नेम नम्है जे बरऊ ख़द्दर, छोटे ख़द्दर रअनर, पुना बरआलनर, आरिन कुँड़ुख़ भाषा सिखाबअना अकय चाड़ रई। नमा गे जे पुरखर चिच्चर, अदिन हाथों हाथ नमा गे अदिन चिअना रई, आर गे कड़तअना रई, तब तो नाम अपन जिम्मेदारी निभाबआ लगदत। और अगर नाम ई जे खुर्जी पुरखर चिच्चकनर, इदिन नम्है ख़द्दर गे मल चिआ लगदत, नम्है नत्ती नतगिर गे मल चिआ लगदत, होले नाम गुनाह नना लगदत। ऐसा गुनाह जे माफी योग मल्ला, केबोर निमन नमन। ख़द्दर जे मल्लोर कछनखरआ, और ई चड्डे आर नम्है पद्दा खेप्पा ती, नम्है अज्जो अज्जोर ती गेच्छा मनोर, लट्ठा पोल्लोर, आ बीरी आर गे फील मनो, है ना, कि अरे काश कि मैं कुँड़ुख़ भाषा सीखा होता, जानता तो गाँव घर में मैं बात करता, मेरे दादा दादी से बात कर पाता, अपनी बातें रख पाता। तो आ बीरी केबोर, तो औंगे ना कुँड़ुख़ भाषा जरूर सिखाबआ। और नामे तेंगना चूड़ना की कत्था एन बआ लक्कन, तो नाम और भी चीजें, आलर गही इकला नामे मला, नम्है ख़द्दर गही इकला नामे मला, नाम इन्द्रिम भी बिजनेस गुट्ठी नन्दत, दुकान कुल्लकर रअदत, किराना की दुकान, पान दुकान, या इन्द्रिम भी फार्म कुल्लकर रअदत, है ना, होटल कुल्लकर रअदत, तो अबड़ा नू हूँ कुँड़ुख़ नामे उइय्या असन हूँ, है ना, सिन जैसे ओन्टा उइय्या, अगर होटल कुल्लकर होले, सिनगी होटल, है ना, सिनगी दई होटल, जैसे ढाबा गुट्ठी नू लिखनर मला, खालसा ढाबा, खालसा ढाबा, महावीर ढाबा। तो अन्नेम नाम नम्है जे भाषा, नम्है संस्कृति गही अनुसार नामे उइय्या, नम्है संस्था गही नामे उइय्या अन्नेम, है ना, जैसे वीर बुधु भगत, है ना, वीर बुधु भगत नम्है बहुत कोहा स्वतंत्रता सेनानी रहचस, कुँड़ुख़र गही अंग्रेजर ती लड़चस, और कोहा कोहा जे दमन नंजर नम्है आदिवासीरिन, कुँड़ुख़रिन पीखचर, है ना, जमींदार आर ती लड़चस। तो अन्ने वीर योद्धा, वीर पैकस गही नामे नाम उइय्या ओंगदत, नम्है ख़द्दर गही नामे हूँ उइय्या ओंगदत, या नम्है होटल गही नामे उइय्या ओंगदत, वीर बुधु भगत होटल, है ना, एन्ने बेसे। तो एन्ने नम्है ढेर बग्गे रई कुँड़ुख़ कत्था और नम्है इतिहास, अबड़न नाम नम्है पहचानन कायम उइय्या खतरी गे, नम्है संस्था गुट्ठी गही, नम्है बिजनेस गही, अबड़न हूँ नामे उइय्या ओंगदत। तो ई लेखा नम्है कुँड़ुख़ पहचान और कुँड़ुख़ भाखा नू प्रोत्साहन ख़क्खरआ गे ओंगो। जोहार दादा, उड़ीसा तरती, वाह, भिखु किस्पोट्टा, भिखु किस्पोट्टास बआ लगदस उड़ीसा तरती। तो जोहार निंगन हूँ ओ लग्गी बअदन एंग्है तरती, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल तरती। और इन्ना तेंग्है ई प्रोग्राम निमा गे एकासे लग्गा लगी। एन उम्मीद उइदन का निमा गे बहुत अच्छा लग्गा लगी हअन। और ढेर बग्गे कत्था रई निम्है ती कछनखरआ बेद्दन। और ओन्टा नम्है नीम बहुत आलर अख़दर का बलदर कि नम्है मझी नू ओन्टा लिपि रई, कुँड़ुख़ लिपि। कुँड़ुख़ लिपि आदि ही नामे हिके तोलोंग सिकी। तो ई तोलोंग सिकिन डॉक्टर नारायण उराँवस इदिन कमचका रअदस। और इत्रु नाम कुँड़ुख़ नम्है भाखन अदिन लिखआ टूड़आ गे ओंगदत, अपन तंगआ लिपि रई, तोलोंग सिकी। तो ई तोलोंग सिकिन हूँ नीम सिखरआ ओंगदर, कुँड़ुख़ भाखा के संगे संगे। तो ई तोलोंग सिकी सिखरआ खतरी गे ढेर बग्गे किताब गुट्ठी, पुथी गुट्ठी राँची नू ख़क्खरई। तो आ राँची नू ख़ेंदर की इदिन लिखआ पढ़आ गे ओंगदर तोलोंग सिकी। तो ये तोलोंग सिकी बहुत अच्छा रई और तोलोंग सिकिन अदिगही मान्यता राँची यूनिवर्सिटी ती रई, झारखंड सरकार ती रई और वेस्ट बंगाल सरकार ती हूँ इदिगही मान्यता रई। तो अक्कु गा स्कूल गुट्ठी नू लिखना पढ़ना गही मने गवर्नमेंट सोचकी रहचा और अदिन हूँ ओरे हूँ मंजकी रई अदिया या तोलोंग सिकी गही पढ़ाई गही। तो तोलोंग सिकिन हूँ पोसना, परदना, बढ़ाबअना अकय चाड़ रई, काहे कि भाखन अगर परदअना रई तो हुरमी दिशा ती नमा गे परदअना पड़ारओ। अपन भाखा गही अपन लिपि हूँ मन्ना चाहिए। तो औंगे ना बआ बेद्दन। और ओन्टा लिपि रई, बन्ना लिपि हूँ उड़ीसा नू कमचकर अदन रअनर। तो आ बन्ना लिपि हूँ रई, लेकिन बन्ना लिपि की बारे नू एन बग्गे बल्ला लगदन, अदिन स्टडी हूँ मल्ला नंजका, लेकिन तोलोंग सिकी की बारे नू बहुत अच्छी तरीके से अख़दन और अदिन एन टूड़ा बचदन हूँ। तो निमन हूँ बअदन का तोलोंग सिकी हूँ सिखरआ। और इदिन ती बग्गे का कुँड़ुख़ सिखरना और नम्है ख़द्दारिन नत्ती नत्तुरिन सिखाबअना अकय चाड़ रई। और पद्दा खेप्पा नू हूँ नीकी बहरी ती नीम जे शहर गुट्ठी नू नाम रअदत, बहुत आलर नौकरी चाकरी केरकादत, दिल्ली, मुंबई गुट्ठी, हैदराबाद, है ना, चेन्नई, रायपुर, भोपाल, पटना, लखनऊ, एन्ने एन्ने अड्डा नू नम्है कुँड़ुख़र नौकरी चाकरी नू केरका रअनर। तो आरिन हूँ बआ बेद्दन का नीम पद्दा खेप्पा नू जरूर बरा, साल नू दुई बार जरूर बरा। इन्द्रिम कार्यक्रम मल रई अन्नु हूँ बरा, काहे कि पद्दा नू जोड़रका रअना बहुत जरूरी रई। इत्तु एन्देर मनी कि निम्है संबंध, अट्टू संबंध पद्दा ता रिश्तेदारर गने, पद्दा नू जे निम्है जैत गुतियर रअनर आर ती हूँ संबंध मलिस रई। और दूसरी चीज कि पद्दा खेप्पा नू हूँ निम्है संबंध बंचकी रई। और ई संबंध की लेके नम्है जे पहचान, भाषा और संस्कृति रई, आद हूँ बरकरार रआ गे ओंगी। पद्दा गुट्ठिन कोय तो असन ग्रामीण माहौल रई, संस्कृति की कत्था मनी, असन बग्गे नम्है कुँड़ुख़र रअनर, तो अन्नेम बेसे असन कार्यक्रम गुट्ठी मनी, कत्था गुट्ठी मनी। तो नाम नम्है जे भाषा और संस्कृति रई, पद्दा गही संगे, एड़पा गही संगे, नम्है पहचान और संस्कृति संगे हूँ अट्टू संबंध नमा गे कायम रओ। औंगे ना पद्दा खेप्पा जरूर काना चाहिए। एन गा साल नू मने कादन दिम एन, मने अक्कुन एन बाहरी रअदन, एन हूँ रायपुर नू रअदन, तो एन हूँ पद्दा हरदम कादन जब भी कोई कार्यक्रम मनी असन, बेंजा पाही चेंदरिम परब त्योहार गुट्ठी नू कादन। और मल रई अन्नु हूँ कादन। तो एंग्है संपर्क लगातार पद्दा ता आलर गने रई, एड़पा ता आलर गने रई। तो एन निमन ती हूँ बअदन का नीम हूँ कला, एन्देरगे का नीम गा अक्कुन इन्नेला अख़आलदर कुँड़ुख़ कत्थन। और एकासे रीति रिवाज रई, और एकना उज्जना रई कुँड़ुख़र गही अदिन अख़आलदर। लेकिन निम्है ख़द्दर जे सन्नी रअनर अक्कुन जवान मनालनर, या तो पढ़आलनर, शहर नू पढ़चर परदियर, आर एकासे अख़ओर, एकासे नम्है कुँड़ुख़र गही उज्जना एकनन कत्था बत्तन अख़ओर। तो औंगे ना ख़द्दारिन हूँ ओना की पद्दा तरा काना अकय चाड़ रई। होलेम नम्है अट्टू संबंध नम्है आदिवासी भाखा और संस्कृति, एड़पा परिवार और पद्दा ती मना गे ओंगो। तो औंगे ना शहर नू जे रअदर, बहुत आलर एन्देर सोचनर का, अरे, एन गा शहर नू रअदन, बहुत गेच्छा नू रअदन, बहुत बग्गे भाड़ा लग्गो काड़ो, बड़ा परेशानी रई, गंदा गेच्छा काला गे, तैयारी नन्ना पड़ा रई, पूरा बेडिंग, बिस्तर, कपड़ा, लत्ता, आयरन गुट्ठी ननर की, है ना, पूरा एकदम, एन्देर बअनर, बैग गुट्ठी निंदना पड़ा रई, सूटकेस निंदना पड़ा रई, तो काफी तैयारी नन्ना पड़ा रई, परेशानी अलग, पैसा खर्चा अलग। तो ई पैसा खर्चा गही ती एल्चर की आलर एन्देर नन्नर की पद्दा खेप्पा गुट्ठी मल कानर। भाई, एन बआ बेद्दन की जब नीन गेच्छा गेच्छा राजी, एने कुद्दा ओंगदय, है ना, सरकारी नौकरी गुट्ठी नू रअनर आर अक्सर जम्मू कश्मीर, गैंगटोक और कोहा कोहा अड्डा गुट्ठी नू कुद्दा गुट्ठी गे कानर, है ना, मनाली चइल कानर, शिमला चइल कानर, है ना, एन्नेम कन्याकुमारी चइल कानर, तो ऊटी चइल कानर, गोवा चइल कानर। तो एन्ने एन्ने अड्डा नू काला गे निंग्है गुसन ढेर बग्गे समय और बेड़ा और छुट्टी और पैसा रई, तो पद्दा काला गे क्यों मल्ला? पद्दा नू हूँ गा निंग्है गा पद्दा है, अपन हिके, अपन एड़पा पल्ली हिके, अपन समाज हिके। तो पद्दा गे हूँ थोड़ा सा सोचआ कि पद्दा गे हूँ पैसा ओथरआ, अने काला बरआ गे, है ना, तनी सुन खर्चा मनो, तनी सुन मुश्किल मनो, लेकिन अगर पद्दा खेप्पा ती जोड़रका रओ तो अंदम निंगा गे रिझ हूँ लग्गो, आनंद हूँ ख़क्खरओ, है ना। पद्दा खेप्पा नू अपन चीज नू जे एम्बा रई, आद नन्ना चीज नू कभी एम्बा मल सारओय। जे एम्बा कुँड़ुख़ कत्था नू रई, कुँड़ुख़ कत्था आपस नू कछनखरओय, तो जे एम्बा रई आद निंग्है सादरी और हिंदी और अंग्रेजी नू हूँ मल ख़क्खरओ, है ना? तो औंगे ना कुँड़ुख़ कत्था और अपन एड़पा पद्दा पल्ली ती जोड़रका रअना अकय चाड़ रई। एन जब भी एकसानुम कादन तो नम्है कुँड़ुख़र ख़क्खरनर, भेंटारनर, ते आर ती कछनखरदन, तो एंगा गे अजम दव लग्गी, बहुत अच्छा लग्गी, एकदम ऐसा लग्गी कि एंग्है एड़पा ता आलस ख़क्खरस केरस। तो और जब आर कुँड़ुख़ ती कछनखरनर, होले गा बआ मा बा, इन्दा बेस लग्गी कि बआ मा बा। और जब भी एन एकसानुम कादन गुट्ठी, होले बहुत अड्डा नू एकअम पद्दा गुट्ठी नू, चाहे अज्जो झारखंड तरा गुट्ठी कादन, एकाज्जो कुँड़ुख़र गुट्ठी रअनर, होले नीकिम मला नीकिम एंगन जरूर चिन्हनर, चिन्हनर और टोकनर कि नीन फलना हिकदय एरा, निंग्है प्रोग्राम एरदन। तो बहुत अच्छा लग्गी। और ईद ओन्टा एंग्है बहुत कोहा खुर्जी पट्टी लेखा तली। और ईदिम, ई चड्डेम, ई निम्है दुलार और ई चोन्हा ती एंग्है जिया बहुत गदगद मनी काली। और औंगे नाम एन ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गही लेके निम्है ती हमेशा जोड़रका रआ बेद्दन और प्रोग्राम गुट्ठी चिअनुम रअदन। तो नन्ना भाषा नू नीम एरदर कि ढेर बग्गे टीवी प्रोग्राम गुट्ठी, रेडियो गुट्ठी और सैटेलाइट चैनल गुट्ठी रई। तो और सिनेमा गुट्ठी गा रई दिम, लेकिन नम्है कुँड़ुख़ भाषा नू ई सब चीज मल्ला। रेडियो गुट्ठी हूँ प्रोग्राम, टीवी प्रोग्राम मल्ला, कोई चैनल नम्है मल्ला। तो औंगे ना भाई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल एन कुल्लुका रअदन, ताकि कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गही लेकर के नम्है कुँड़ुख़ भाषा गही प्रचार और प्रसार मना गे ओंगो। इया नाम कुँड़ुख़ प्रोग्राम और इन्द्रिम मले इन्द्रिम प्रोग्राम और वीडियो गुट्ठी, नाच गान नृत्य गुट्ठी हिया हमेशा चिअना लग्गो और नम्है भाषन, नम्है संस्कृतिन, नम्है असना पड़ना, नम्है उज्जना एकना, नम्है अत्तना पुन्दुरना, नम्है ओन्ना मोख़ना, इबड़ा गही प्रचार और प्रसार इत्तु मना ओंगो, दुनिया अख़आ ओंगो कि कुँड़ुख़र एन्ने रअनर, एन्ने उज्जनर, एन्ने नलनन बिचनर, आर गही भाषा एन्ने रई। तो औंगे ना नमा गे बहुत प्रयास मन्ना चाहिए। और अन्ने आलारिन हूँ बआ बेद्दन ने कि बहुत नम्है कुँड़ुख़र चैनल गुट्ठी कुल्लुका रअदर। तो नम्है अगर चैनल कुल्लुका रअदर तो अइय्या कोशिश नना कि नम्है कुँड़ुख़ भाषा गही, नम्है उज्जना एकना गही हूँ प्रचार प्रसार मन्ना चाहिए। और कोशिश नना कि कुँड़ुख़ नू कत्था कमओर। 100% मना, लेकिन फिर भी कुछ तो कुँड़ुख़ नू कत्था कमना चाहिए, तबेम तो नम्है कत्था बछरओ। बहुत सारे यूट्यूब चैनल गुट्ठी रई, इंस्टाग्राम गुट्ठी रई, अन्नु तम्है भाषा नू are programme नन्नर, तम्है भाषा नू वीडियो अपलोड नन्नर, तो नाम क्यों मल ननोत? नमा गे हूँ इया कोशिश मन्ना चाहिए। नाम गा कोहा अन्ने टीवी सैटेलाइट चैनल गुट्ठी पोल्लदत कोल्ला, काहे का इया करोड़ों रुपया खर्चा मनी। तो औंगे ना ई जे सेब्बर ई YouTube channel, Instagram channel, Facebook group गुट्ठी कमअर की नमा गे इबड़ा नू बग्गे ती बग्गे कोशिश नन्ना चाहिए। और ने विशेषकर कमचकर रअदर चैनल गुट्ठी आर विशेष इया ध्यान चिके कि कुँड़ुख़ कत्था ती बग्गे कछनखरके। सादरी तो बिल्कुल अमके कछनखरआ। बड़े पद्दा खेप्पा नू कछनखरदर, अनि निम्है स्कूल कॉलेज नू शहर नू कछनखरदर, लेकिन अपन आलर गने सादरी अम्बा कछनखरआ, हिन्दी हूँ अम्बा कछनखरआ, कुँड़ुख़ ती कछनखरआ बओन। तो आगे एन, भिखु किसपोट्टास बआलदस, जोहार ददा, उड़ीसा ती। ट्राइबल अखड़ा कोड़े कत्थन तेंगा लगदय भइयो। तो ट्राइबल अखड़ा, इदिन भगतस हिकदस, मनिजर भगत, एंग्है ख्याल ती मनिजर भगत, तो मनिजर भगतसिन गुमला तस तलदस, बहुत बहुत धइन बखदन का नीन प्रोग्राम एरालदय एंग्है ऑनलाइन प्रोग्राम, मनिजर भगत। और बहुत बहुत धन्यवाद। और निंग्है इन्ना एन्देर हाल चाल रई मनिजर भगत, एकासे झारखंड तरा हुरमी हाल चाल, निंग्है एकासे हाल चाल, पद्दा खेप्पा गही एकासे हाल चाल गुट्ठी रई। और अक्कुन इदा बीर बुधु भगतस गही अन्नी प्रोग्राम गुट्ठी एकासे नंजकर गुट्ठी नीन तेंगके। एवंदा बजआ लगी हरो, एवंदा गुट्ठी कछनखरओत। 1 घंटा करीब मना लगी एंग्है इसन ऑनलाइन बरचका। तो अगर नीम कमेंट गुट्ठी ननोर, 10 झन आलर एरा लगदर अक्कुन हूँ प्रोग्राम। तो 10 झन आलर लगातार प्रोग्राम एरा लगदर। 4-5 सेकंड गे चोआलदन।